नाज़रीन, कराची में ख़बर शामिल कयूं। सरकारी अस्पतालों में 70 ऐं ख़ानगी अस्पतालों में 80 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। सिहत खाते जो चवणु आहे कराची जी सरकारी अस्पतालों में 27 नवां मरीज़ दाख़िल किया विया आहिनि। हैदराबाद जी सरकारी अस्पतालों में 25 नवां केस ज़ाहिर थिया आहिनि। कराची जी मुख़्तलिफ़ लेबॉरेटरीज़ में 325 केस मुस्बत आया आहिनि। हैदराबाद जी मुख़्तलिफ़ लेबॉरेटरीज़ में 316 डेंगी वायरस जा केसिस मुस्बत आया आहिनि। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान सिंध में डेंगी सबब का बि फौतगी जी रिपोर्ट न थी आहे। इन जा तफ़सील मालूम कयूं था। इमदाद सूमरा सां लाइन ते मौजूदु आहे। इमदाद, अपडेट कजो। जी बिल्कुल, अवांखे ॿुधाईंदा हलूं त सिंध खाते सूबे में डेंगी वायरस जा अंग जारी करे छॾिया आहिनि। गुज़िरियल 24 कलाकनि में सिंध जे मुख़्तलिफ़ सरकारी अस्पतालुनि में डेंगी जा 73 नवां मरीज़ जेके आहिनि उहे दाख़िल थिया आहिनि। जॾहिं त सिहत खाते वधीक ॼाण आयो आहे त ख़ानगी अस्पतालुनि में डेंगी जा वधीक 35 केस जेके आहिनि उहे रिपोर्ट थिया आहिनि। जॾहिं त सूबे में दाख़िल डेंगी मरीज़नि जो मजमूई अंग जेको आहे उहो 135 थी वियो आहे। सिहत खाते पारां जारी कयल रिपोर्ट में ॼाणायो वियो आहे त गुज़िरियल 24 कलाकनि में कराची डिवीज़न जे सरकारी अस्पतालुनि में 21 डेंगी वायरस जा मरीज़ जेके आहिनि उहे दाख़िल कया विया आहिनि। जॾहिं त हैदराबाद जे सरकारी अस्पतालुनि में 31 नवां मरीज़ जेके आहिनि उहे दाख़िल थिया आहिनि। जॾहिं त सरकारी अस्पतालुनि में 79 मरीज़ जेके आहिनि उहे सिहतयाब थी घर मुंतकिल कया विया आहिनि। सिहत खाते वधीक ॼाणायो आहे त ख़ानगी अस्पतालुनि में 55 मरीज़ जेके आहिनि उहे सिहतयाब थी विया आहिनि। जॾहिं त सिंध में डेंगी सबबि का बि फौतगी जेका आहे 24 कलाकनि में न थी आहे। सरकारी ऐं ख़ानगी लेबॉरेटरियुनि में जेकी आहे 4,562 डेंगी वायरस जा टेस्ट कया विया, जंहिंमां 819 टेस्ट जेके आहिनि उहे मुस्तबित आया आहिनि। सिहत खाते वधीक ॼाणायो आहे त कराची डिवीज़न जी लेबॉरेटरी में सभ खां वधीक 522 केस जेके आहिनि उहे रिपोर्ट थिया आहिनि। जॾहिं त DG हेल्थ वधीक जेको आहे बयानु जारी कंदे चयो आहे त हैदराबाद लेबॉरेटरी में 297 डेंगी वायरस जा जेके आहिनि उहे केस पिणु ज़ाहिर थिया आहिनि। जी इमदाद, वरी महिरबानी तफ़सील आहे।